इज्जत है, माई ने भीतर गेर, चल। आई किते की। सारे खेल पर। थमने बेरा तो सारा है कित सै। न्यू है, जो उसने बुला दोगे तो एक खून होगा, नहीं तो हम इन्हें कई मारने पड़ेंगे। फिर इसमें प्रतीक का क्या कसूर सै बेटा? तो और किसका है? प्रतीक उसका भाई नहीं है? बजरंग, बिना काम की बात ना करया करे। तेरे तै पहला भी कही थी, जब हमने बेरा होता तो इब हाजिर कर देते हम उसने। चालण तो लाग रही हूँ। के बात रै, जीण तै धाप गया? क्यों, के कर दिया हमने? किला किस तरह हुआ तने? वो तो यार अपनी बात हो रही है, एक साल किला थम बोओगे और एक साल हम। रात गई, बात गई, जब इस किले में पैर टेक दिया ना, साले के पैरां ने काट दूंगा। अक्षय, डाढ़ी बढ़ाण तै कोई बदमाश ना बण्या करे, लाठी बराबर की म्हारे भी धरी है। उन लाठियां ने चूल्हे में लगा दे, कम से कम आग के काम आवेंगी। लाठी चलाने खातर कालजा चाहिए, जो तेरे में कोनी। हद तै बाहर कोनी बोलै है, या कस्सी दिखै है, बीच में तै पाड़ दूंगा तने। के ना पाड़े? बजरंग। हाँ माँ। कड़े जा रहा था तू? गाम में था मैं तो। वो डिम्पल के किसी ने घणी चोट मारी और तेरा बाबू रुधियाने लेके जा रहे हैं, मधु भी गेल गई है। उसने संभाल ले बेटा। कित गए बैणी? कौन से गए हैं? मन्ने ना बेरा कौन से हॉस्पिटल में लेके गए हैं, मन्ने ना लेके गेल। कहूँ थी मन्ने ले चाल। तो मैं जाऊँ फिर माँ। तो मन्ने भी ले चाल। आ जा तो। चल। चल। मैं क्या करूँगी आड़ै एकली, तेरी बाट देखूँ थी। आए बुआ। हाँ। जो पाणी उबाली जागी, गाजर फाँक के काढ ले, कई दिन हो गए। बाबू। क्या हो गया रे? हाँ। उस डिम्पल के लिए रोला हो गया था मेरा, और मेरे पे गुस्से गुस्से में उसके कस्सी लागी। तेरे के मैं घणी तो नहीं लागी उसके? घणी तो के बाबू, मन्ने लागे वो बचे कोनी। के करे तने यो? तेरे ते कितनी बै कह रखी, गुस्से पे कंट्रोल रख लिया कर, पर मानता नहीं। मन्ने के बेरा था बाबू, नू हो जाएगी बात। और मर गया था वो। तो मैं क्या कर सकूं हूँ? सत्यानाशी, किमे तो सोच लेता। यो ना सोचा है, इन्हें तो घर का नाश करना सै। देख लिए बाबू, अगर कल किमे बात होगी ना। कौन कौन था उड़े? अरे किसने देखा तो नहीं? वो साली बहू थी उसके गेल है। और आग लगा उसकी बहू ने, और कोई तो ना था? वो जोनी था खेत में, उसने देखा था। साथ में चल। जोनी है? उरे नै। हाँ भाई। खेत में के देख्या? मन्ने तो भाई किमे कोनी देख्या। हाँ, या चीज कही है, कोई बूझे तो। जा कर ले काम। ठीक सै भाई। इस ढाल का भरोसा कोनी बाबू, किमे दे दे रे। कल फिर करे। खौफ बैठा रह्या है गाम में, चूं भी ना कर सकता कोई मेरी स्यामी। देख बाबू, तेरे खौफ के चक्कर में कदे मैं भीतर चला जा। एक ना एक दिन यो काम तो करवावेगा तू। इस दिमाग ने ठंडा रखा कर, ना तो या गर्मी एक दिन घर ने जला देगी। वो भी बाबू उल्टी बात कर रहा है, मेरा कोई खुद का रोला था? मार से मार का रहा सै। तो अपनी जमीन की तो बात थी। घर ने मर ले। बता, इन्हें खातर भी मैं करो, नहीं देखूंगा। जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी। मौत महबूबा है, अपने साथ लेकर जाएगी। बदला लेना है भाई, दाग बाद में देवांगे भाई ने, पहले साला का उनके बराबर की लाश गेरांगे। बेटा, लड़ाई का मुंह काला हो है, देख लिया होगा तेरे भाई का हाल। के बदला लेगा बेटा? उनने यो मार दिया, तम उनका मार दियो, फिर वो तमने मार देंगे। न्यूए बदला तारे जाइयो। हम क्यां के लागांगे? मैं कड़े जाऊंगी? तीन थे मेरे, दो रह गए। यो के कहंदा होगा ऊपर जाके ने? अक मेरे भाई इतने कायर हैं, बस मेरी लाश पर रोए रोए। फूफा। क्यों सांसा भर रहा सै? वो डिम्पल मर गया। हरामजादे, हरामजादे। मेरे क्यों मारा बाबू? और किसका मारूं? कांड तो तन्ने कर रखा सै। तो बाबू, इनकी के गले की गलती है? लड़ाई तो पहले उनने ही शुरू करी थी, ना इतनी बड़ी बातें ना होती। एक काम कर, अड़े तै किते दूर चला जा। कड़ जाऊंगा बाबू, मेरे पे के ठिकाना है? अरे मैं बता दूंगा जड़ जाना होगा। फोन दे मन्ने। और जब ती नहीं कहूँ ना, ये गांव में बड़ मत जाइए। तू मेरे पे किमे रुपया दे ले किमे। अरे खर्चा हम पहुंचा देंगे, तू डगर जा भाई। मान लिया कर फूफा की भी बात है, समझा कर कुछ। चल आजा, क्या की बाट देखे है? अरे पुलिस की बाट देखे है के? आगा का पकड़ के ले जाएंगे। अंदर भाग। भाई, अक्षय आ गया। गाम है? हाँ। ओ मिस्त्री ती कही थी, आंदा ए कोनी। कित सै रै? अक्षय कित है? अक्षय। कोनी अक्षय उरा है। हमने बेरा कोनी भाई। अक्षय कित है? कोनी उरा है, कोनी बे। बजरंगे, के करना रे बेटा? अक्षय कित है? अक्षय तो सही कोना रे। बजरंगे। मैं नहीं कोई कोना करना है। मानसा की ढाल बता दूं के तो, कित सै अक्षय? उरा है कोनी, वो जिब कह दी। हाथापाई करण की जरूरत नहीं है, छोरे गेले। भाई, ताम न्यू बता दो, इंसान हो, और छोटी मोटी चीज है, कितने लोग हो जाएंगे। बात सुन लो, मरना तो उसका निश्चित है, आज नहीं तो काल। इसा नहीं हो कि थार ती लाश भी नहीं पूछे। बेटा, तन्ने सही बताऊं ना, हमने बेरा ही कोना वो कड़े है। और जब भेद लग गए, तो हम अपने आप ना पुलिस तै पकड़वा दे। थाम इन जोनी का मुंह बंद कर दिया। और सारी बात बेरा हमने, थाम इन कोर्ट में रुपये दिए हैं, जो मधु वाले बयान थे, वे भी झूठे गिरवा दिए। खामखा का बहम पाल रहा बेटा। कितना ही चिकना बन ले, कितना ही, आडे हाथी आओगे एक दिन। बेटा, बता दी है। हम गलत बस, बस, बेटा नहीं। थारा म्हारा कोई नाता ही कोनी। और तू भी सुन ले, बेटा नहीं कह देगा बस। चाचा खत्म हो गया म्हारा। चल फराटा। बाबू, करड़ा काम गए तो ये मार तो नहीं देंगे भाई ने? कुछ ना हो। तू क्यों डरन लाग रहा भाई? डरण की बात तो सही। अरे ताजा ताजा घा है, दर्द तो होएगा। अरे इन्ने बेरा लाग गया तो बाबू कि वो कित सै फिर? बेरा तो पाट जावे बेटा, जब तमने किसी ने बेरा होता तो। इब उसका ना बेरा पाटा किसी ने भी। जाओ, काम कर लो। अरे भाई, तू बाहर भीतर जाओ ना, थोड़ा संभल के जाइए, एकला ना जाया करे। थमने बेरा तो सारा है कित सै। न्यू है, जब उसने बुला दोगे तो एक खून होगा, नहीं तो हम इन्हें कई मारने पड़ेंगे। फिर इसमें प्रतीक का क्या कसूर सै बेटा? तो और किसका है? प्रतीक उसका भाई नहीं है? बजरंग, बिना काम की बात ना करया करे। तेरे तो पहला भी कही थी, जब हमने बेरा होता, इब ती हाजिर कर देते हम उसने। चलो कोई बात को ना करो, ले, बता दो ना, 15 मिनट का टाइम है। पापा। हाँ बेटा। पापा, मन्ने बचा ले। बेटा, तू चिंता मत ना करे। करूँ। आ जा पापा। कोई बात कोनी, देख लियो, हैं? बजरंग, गलत करन लग रहा तू। हाँ, गलत तो मैं आदमी गलत हूँ, करूँ तो क्या गलत फिर? भाई, छोड़ दो ना मन्ने। चुप। भाई म्हारा भी था। प्रतीक, प्रतीक, मेरे जरा पकड़ो। कूद के परा ने, कोई फायदा कोनी। चल। देख लिया ना जनाब अपनी आंख्यां तै। चिंता ना करे, पूरा इंसाफ होगा। पीट दूंगा उन्हें। दोनों वे थे, बजरंग और फराटा। चिंता ना करे। तो ठीक सै बेटा? ठीक सै भाई। मारा पिट्टी तो नहीं करी होगी भाई? मारे तो सही भाई। जनाब, जो कड़ी तै कड़ी सजा बने ना, वो दवाइयो उनने। पहले तेरे मारे हैं ना, उसते भी घणा टमाटर दूंगा उनका। आ जाओ। चल। कदी कोनी मुड़ता के? ठीक सै। रहना नाम चाहिए। क्यों गया इसके? पड़ गया था। कड़ा। स्याणा ना बना घणा। अरे पुलिस आ ली। ओ बेटा, तम ये काम क्यों करण लाग रहे हो? क्या मिलेगा तमने? अरे वो एक तो चला गया, थम तो थोड़े ढंग तै रह ल्यो। भाभी कानी देखी माँ एक बार। कोन्या देख्या जा नै। म्हारे पै भी कोन्या देख्या जांदा। जो सोच राखी है, वा करके रहवांगे। जब मेरे कानी ए देखदे हो ना, तो यो सब जो करण लाग रहे हो, यो कोनी करो। क्यों नाश करण पै तुल रहे हो? अर मेरे इन आंसुआं का कारण तेरा भाई कोन्या, थम हो दोनों। इनकै कोनी समझ में आवै, कितनी कह ले बेटी। सुधर जाओ बेटा, ना पंग्यां में पा द्यो। किमे आणी जाणी कोनी मार काट में, तो भाई है बस। ठीक सै भाभी, तन्नै कोन्या बेरा। तो आंसू तेरी आंख तै लिकड़ण लाग रहे, म्हारे भीतरले मत लिकड़ै हैं। पर किस साले तै कह द्यां, किसनै मुंह दिखावां? बेटा, शांति तै काम ले ल्यो। ले राख्या शांति तै काम। दिमाग बरत ल्यो बेटा थारा। चल भाई। क्यों हमनै बर्बाद करो हो? जै किमे करया जांदा हो ना म्हारे खातर, तो एक ईंट गरम कर दे, इसका गोड्डा सेकणा पड़ेगा। यो गाम छोड़ना पड़ेगा। जी का ढंग बने। वो भी छुड़वा देंगे थारे पै ठा डलिए। समझा ल्यो स्याणा बाळकां नै। मैं के समझाऊं, मानते तो कोनी। मधु का बाबू का फोन आया था। के कह था? वो न्यू कह था मधु के बारे में सोच ल्यो, ना तो हम ले जावां इसनै। के सोचणा स्याणा, जब मान ज्या तो बजरंग कै पल्ला ला द्यो, और के करोगे? माँ। हाँ बेटा। कढ़ी बणा द्यूं के? बणा ले। के बात? किसी चिंता में बैठे हो दोनों जणे? ना, किमे बात कोनी बेटी, जा बणा ले रोटी सब्जी तो। तो इस बारे में उन तै कौन बात करै, मन्नै तो डर लागै है। डर तो सच्चा लागै स्याणा, इब ताता घास है। अर मधु के बाप नै कह दे, थोड़े दिन का टाइम द्यो हमनै, करांगे बात। चलो, बात करके देख लूंगा, जब मान जाएंगे तो। अर बाळकां नै तो मना लेंगे, क्योंकि अपणे तै ऊपर को होके चालेंगे, मानणा पड़ेगा उन्हें। अपणे घर की इज्जत सै भाई, ये भाभी नै संभाल के राखणी पड़ेगी। के करां, वो तो गया छोरा तो, बहू नै क्यूकर भेजां घर तै, राखणी पड़ेगी हमनै तो। ठीक सै, जा करवा दे किमे काम बहू गेली। ठीक सै। दोनों नै कती अति कर राखी है। प्रतीक बांध राख्या था, चोट भी मारी सै इसकै। वो तो भगवान की दया तै जगह का बेरा पाट गया मन्नै, पुलिस लेके पहुंच गया, दोनों भाज गए छात कूद के। तन्नै गलती कर राखी बाबू, मैं बाहर भेज दिया, चोर की ढाळ लुकता हांडूं हूँ। तो और के करता मैं, जेल में पकड़वा देता। आड़ै होंदा उनकी हिम्मत हो जांदी। इसनै जान तै मार देंगे, जेल तो बहुत दूर की बात सै। हाँ, वे रहेंगे, मन्नै जान तै मार देंगे तो। उल्टी बात करै माँ। भाई, इस मामले में थोड़ा शांत हो जाण दे, आड़ै मत ना आया कर, और मेरी बात मानै ना, चल्या जा आड़े तै। बाबू, मैं कायर कोनी जो भाज जांगा। तेरे कहण तै बहुत दिन बाहर रह लिया मैं, इब और ना रहूं। के करेगा? अरे, के करण लाग रहा है? रुक जा। हेलो। हेलो। के बात, घणा ए डॉन बण रह्या किमे? हाँ, हूँ डॉन। तू है कित कुत्ते, कित लुकदा हांडै तू? आ नै स्यामी। अरे मैं कुत्ता हूँ, शेर हूँ, स्यामी आ जब बेरा पाटैगा। थारे प्लाट में आऊँ हूँ, आ जा। आ गया, तेरे तै पहली खेड़ा पाऊंगा। कोई ना, जल्दी है तेरे ऊपर जाण की। बाबू, यो के करण लाग रहा भाई, समझाओ ना इसनै। कर लेण दे भाई इसनै, जो कुछ करणा सै, देखी जाएगी। बाबू, इनकै कुछ हो गया तो? चलो। अरे मान जा, सुण ले म्हारी भी। के बात होगी? रुक क्यां तै गया? आ जा। या वा ए जगह है, जड़ै तेरा भाई माफ कर दिया था, आज तू फंस गया। अरे कित रह गया रे संदीप? बस 2 मिनट में आया फूफा। जल्दी आ जा। इतनी जल्दी क्यों कर रहा बाबू? इबे तो रुक जा। अरे, के बात है? बा, यो बांधा मेरे भाई नै, हैं? यो खड़ा तेरे आगै, बांध इसनै। वीडियो बता, मैं पिछड़े पकड़ा हूँ सारे कुणबे नै मिलके। मेरे भाई पै थूका, बाबू मार द्यूं के जान तै इसनै। कुत्ता सै यो, बिलबिलाण लाग रहा है, पट्टे तै जो बांध राख्या सै। यो रांड आली हरकत कर सकै और के बस की कोनी। पुलिस आ गई। हाँ, बोल, के करणा है? करणा के जनाब, यो मेरी घरआली के गलत नहीं सोचै था, वो तो मौका पै आ गए। बढ़िया। शहर की क्या हालत हो रही है? झूठ बोल रहे जनाब ये। तो बांध किस तरह रख्या, झूठ बोलूं तो? किस तरह था तू? म्हारी इज्जत के लिख ले? अरे मैं झूठ बोला हाँ? झूठ तो तू बोले है। शर्म तो तन्नै आणी चाहिए। मेरी इज्जत पै हाथ गेरते तन्नै एक बार भी नहीं सोची कि या तो मेरी भाभी लागै है। बस, कुछ कहने की जरूरत कोनी, समझ गया मैं। खोलो इसने, मेरे हवाले कर दो, मैं आप देखूंगा के करना इसका। अरे हो के था, उन्होंने छेड़खानी का केस लवा दिया, न्यू कहा अक्षय की बहू छेड़ी इसने। भाई मान जा, तू भी मान जा इबे, ना तो तन्ने और भीतर करवा देंगे, उन्हें तो बहाने चाहिए। मैं भीतर कोन्या जाऊँ माँ। तो क्यूकर जागा? वो एक तो गया। अक्षय ने मार के जाऊंगा। दिमाग खराब हो रहा के थारा? के बोलण लाग रहे हो? इसका समझ में कोनी आवे, कितनी समझा ले। भाभी, बस इब तो बदला लेना आप ही ने। भाभी का बच्चा, डट जा धरती पे। नाम पर मत हेगड़ी लाओ, किमे बनगी वा बनगी। अरे सब किमे आगे आण लग रहा रे, वो कोन दिखदा इसने। तो के करां इबे? एक वो ऊपर पहुंचा दिया, एक जेल में, इब तू और फंस जा उनका, तन्ने और मार करेंगे, यो बूढ़ा बचेगा एकला। कर दो कुणबा घाणी म्हारा। म्हारे कानी भी देख ले बजरंग, जब थारे दोनों में तै कोई से कै भी किमे हो गया ना, तो किते जोगे ना रहांगे। मेरा तो सारी बड़ी टेंशन दे रखी है, दिमाग की नस पाटण नै हो रही है। इका बाबू का फोन और आ गया, अक इसने म्हारा घरां छोड़ जाओ। बोल के करणा है भाई, छोड़ आवां के? मैं करना के होता, मैं कोन जाऊं किते भी, आड़े रहूंगी मैं। आड़े क्यूकर उम्र पूरी हो जाएगी बेटी तेरी? के दिक्कत आड़े माँ, रही जागी। तो किसका सहारा रहेगी? कद इसना सहारा चाहिए? माँ, सहारा मेरा थम रहे, मन्ने और किसी सहारे की कोई जरूरत ना है। ए बावली बेटी, ये सारी कहण की बात हो है, म्हारा के बेरा कद मर जावां, क्यूकर रह लेगी तू इस घर में? तेरा गोदी ना आंगली, हैं? कितनी उम्र होई है तेरी? तो माँ नू कित जागी, आड़े ब्याही आई थी, इसका घर है, रहोगी। भाई, घर था इसका जब लग, जब इसका लोग जीवे था, इब वो मर गया, किमे कोन्या इब इसका आड़े। हाँ, एक शर्त पर रह सके है, तू ब्याह कर ले इसका गेल, रह जाएगी। माँ, बावली हो रही के तू, के कहण लाग रही है? ठीक। बेटी, इसमें बुराई के है? घर की इज्जत घर में रहो है। ठीक कहूँ बेटी, देवरां के लत्ते ओढ़ लिया करैं सैं मजबूरी में, के करां इबे, कड़ै काढां तन्ने। ये पहलड़े आदमी न्यू नहीं करया करदे। न्यू भी रह सकै माँ, थम तो धक्के की जिद्दी बांधो हो। भाई न्यू कोनी रह सकै। इब तू बता, तेरा फैसला है। कोनी जाण दे इसने, आड़े रह गया। तो तू करेगा ना? अगले तो कोनी मानदे। मैं बात कर लूंगा मौसा तै। मौसा तै के मैं बात नहीं करनी, कै तार अर कै पार, ना तो मैं इसने घरां छोड़ के आऊंगी इसके। क्यों छोड़ के आओगी रे? आड़े रह गया। बस देख ले। ये माणसां की राड़ तो समझा ही लिए। कोई ना, एक बार और बैठ कर समझावांगे इसने। कुंदू। हनुमान, आजा भाई, बैठ जा। कै दिन तै चल गया दुश्मनी? के बात करण लाग रहा है? कहो तो हम गाम छोड़ द्यां। गाम छोड़ो कोन्या, छुड़वाऊंगा ही मैं तै। टेंशन मत ना लो, एक तो मर गया, एक जेळ में चल्या गया, बाकी बचे तीसरा, इसने कदे ना कदे मोगरा तले ले लूंगा, हो जाए काम तमाम, फिर सब कुछ म्हारा। बहू बचेगी, उन्हें अक्षय गेल ब्याह देंगे। कुंडू, तेरी जबान संभाल के बोलिए, ना लग मैं तो काढ ल्याऊंगी इसने। ओ, हेलो, बस इतना ना बोले, म्हारे घर में आके हमने ही बोलेगी। ना किसने बोलूं, तेरे लोग ने संभाल लेनी इसने, म्हारी बहू कने देखेगा के यो, आंख्यां ने काढ ल्याऊंगी, कदे न्यू जाणता हो। जब घर में, हाँ। जब घर ना कोई रोणिया ना पाओगा, तो बहू के करेगी बेचारी एकली? रोणिया तो तेरा भी कोनी पाओगा, तेरा भी ध्यान लगा लिए। बिगाड़ लो ना ते। घणा अंबर में ना थूके, तेरे मुंह पर पड़ेगा। भगवान तै डर ले, इसकी लाठी में आवाज नहीं सै। उसकी लाठी में आवाज ना होगी, पर म्हारी में सै। अर तमने या चीज आछी ढाळ भी देख ली, अर आगे ही बोर के है, और दिखाऊंगा। कुंडू, किमे फायदा कोनी, इस दुश्मनी ने खत्म कर ले, नहीं तो कुणबा घाणी हो जाएगी। अर तमने के करया है? बहू का इल्जाम ला के फराटा जेल में भेजा, शर्म कोनी आई थोड़ी बहुत भी? शर्म क्यां की आणी थी? इज्जत तो सही ना म्हारे, बेशरम हम तो। बावळा हो रहा तू तो, कड़ै शर्म सै इनका बेशर्मां का, इब तो बहू का इल्जाम लगा, छोरी होंदी तो ये छोरी ने पकड़ा देंदे। कुंडू ने दुश्मनी निभाई सै, जायज ना जायज ना देखता। कुंडू, इस राम तै डर ले, देखण लाग रहा हो। रावण आली बात सै, नाचे गाए तै या ताकत कट्ठी ना कर रखी, घमंड करूंगा, थारे बस की हो ना तो पूंजड़ पाड़ के दिखा दो। अर बात सुण, पहली बार आड़ै आया है, ज्यातैं तेरा मान राख लिया, आगे तै घर में बड़े ना तो सोच समझ के आइए। चल। देख के बेशरम हो रहा है यो आदमी। चल। बेशरम थम हो रहे हो, मुंह ठा के आगे। शेर का खाणिया सवा शेर खाणिया मिलेगा। जरूर मिलेगा। इसा पड़्या पाओगा कदे कुत्ते की ढाळ रोड पे, तन्ने कोए ठाणिया नहीं पाओगा। चल। 40 एक्सीडेंट हो लिए इस कुत्ते के रोड पे, आज ती कुछ ना बिगड़्या। बिगड़ेगा, टाइम आवेगा तेरा बिगड़न का भी। चल जाने तू। तेरी इज्जत लुटी थी ना, हैं? मेरा हाथ छोड़ दो। पहले नू बता, फराटन तेरी इज्जत उल्टी थी ना, वो भीतर जा रहा। अब झूठा जा रहा है। छोड़ दे मन्ने बजरंग, मेरा हाथ छोड़। घणी रोई थी किमे, हैं? तन्ने इज्जत लुटण का बेरा ही कोनी, के दुख हो, हैं? बजरंग। क्योंकि तेरी इज्जत लुटी कोनी, हैं? अरे ई भेज दिए तू मन्ने, ठीक सै, मैं जाऊंगा। अक्षय कोनी आवे। बजरंग, यो ठीक काम कोनी, छोड़ दे मन्ने। तन्ने भी गलत करया था ना, तो मेरा भी हक बना है, मैं गलत करूं। निर्दोष फंसा दिया हो, शर्म आई तन्ने? अर जा। बजरंग। मैं गलत कोनी करूं तेरे गेली। मन्ने माफ कर दे, मेरी कोई गलती कोन्या। घरक्यां ने जो भी कहवाया ना, जबरदस्ती कहवाया है। इब भी सुधार सका भाभी तू इस गलती ने, फराटा के पक्ष में गवाही दे दे। चलेगी ना भाभी? हाँ, चलूंगी मैं। आ जा तो। अक्षय आली बहू का कसूर कोन था, अक्षय चाल खेला सारी। साले ने चाल खेल के तो मैं फंसाया, नहीं उनका काबू आने का था के। चलो, ये थोड़ा ध्यान धर रहिए, जे किमे बात हो तो मन्ने जरूर बुलाइए, एकला ना जाइए कित्ते भी। कित्ते कोन जाणा, सारे लफड़े छोड़ दो, राह और राह जाओ। आ गया के? अरे मारपीट तो ना करी छोरा गेला? किम्मे कोनी करया माँ, चिंता ना करो, लोह का शरीर कर लिया इब अपना, डर क्यां ही तै कोन लागदा। ओ मेरा बेटा, मेरा शेर, हाथ जुड़वा ल्यो, क्यों इस माँ की आत्मा ने रुवाण लाग रे हो रे? ना पड़ो इन पंग्यां में, जी लेण दे हमने सुख तै। अक थारे तो दो रोटी कमा के कोनी खुवाई जांदी म्हारे ते ही, उवे दे दो जहर की गोली। चिंता ना करे तू, हिसार मकान ले लिया, उड़े रवांगे सारे। सारे नहीं बाबू, थाम। बेटा, यो शेर आला रूप छोड़ दे, मान जा फराटा। कद जाणा बाबू? 2-3 दिन में चलांगे बस। बजरंग, तू भी? 2-3 दिन तो घणे हो यार, 1 घंटा बतेरा हो। ठीक सै बाबू, करो तैयारी। क्या मतलब है तेरा? हिसार चालांगे, उड़े रवांगे, सामान अपना बांधो। बेटा, सुख शांति तै चालोगे? हाँ, बिल्कुल सुख शांति तै जम्मा, थारी सारी चिंता दूर कर देंगे, कोई भी काम बाकी कोन छोड़ां। मन्ने बेरा कित बोलो थाम, बना दूंगा 420। घर तै बाहर पां ना टेक लियो, भीतर नै हो ल्यो। हाँ बेटा, भीतर चलो। सारे सारे समझो थारे। अरे इतना म्हारा सामान नहीं उठ लेना अड़ै तै, इतना बाहर ना लिकड़ जाइए दोनों के दोनों। कित्ते कोन जाऊँ माँ। हाँ, बता दिए थारे ती, ना थारी अकड़ काट दूंगी, जिस दिन मन्ने ठा लिया घेसला उस दिन। ये जाणे भी नहीं चाहिए बाहर। ठीक सै। दूध पीणी है, बालक कोनी है। क्यों ये तो जेल में आया है, वो अकड़ बोल। कोनी लिकड़े इनकी अकड़, खून में गरमाइश सै इनका। ना घणी दयावान बणै थी के तू? हैं? क्या दिख रहा तेरे यो? नहीं बना क्या? इसका मार रे, दो चार और है। मार सुसरी का और है। बेरा पाटे ना। बताऊं के? के बताओगी माँ? इन्हें शर्म आई? साला भाई, बड्डे सड़े आदमी, लुगाई का गुद्दी पच्छे में तो है, किसे टाइम पर बदल जा। इतना मरता नहीं तो देखनी थी। तेरा लोग लगे तो छुटवा लाई। और मैं के करती? के करती? बजरंग मेरी इज्जत लूटण चाल पड़या था। और फिर भी तू नहीं मेरे रे। अरे, देखी। पूरी बात तो सुन लो। उसने मेरी इज्जत लूटी कोनी, बल्कि वो तो नू बोल्या कि औरत का सबसे बड़ा गहना उसकी इज्जत होवे है। और हम इतने भी गिरे होए ना हैं कि अपने परिवार आळां गेले नू करेंगे ना। गलत तो थमने म्हारी गेल करया है। इब तू ये बता, जिसने थारी घर की इज्जत के बारे में इतना सोचा, मैं उनकी मदद ना करूं? तो इस घर में के अपनी यात्रा कराऊं, नहीं चली जा कर, सोचा तो। सही तो है, और बार बार के किम्मे दिखा है। बस संदीप, चुप हो जाइए यारे। थमने थारे घर की इज्जत ना सोची, मिनट में कह दी दुनिया आगे के फराटा इज्जत लूटण चाला था। कोई नू ना सोचे के एकला फराटा गलत था, उंगली मेरे पे भी उठेंगी, मन्ने भी कह देंगी लोग दुनिया के गलत तो या है। जे तुम किसी औरत की इज्जत नहीं कर सकते ना, तो थमने कोई हक ना है। और ये इज्जत है, माई ने भीतर गया, चल। आई की देखी। सारे खेल पर पानी फेर दिया, डांट नहीं सकता इसने। मैं सुसरी ने जी तै मार दूंगा, क्यों मेरा दिमाग खराब करो हो? बेटा, अरे घर लाश आगी। तू चुप हो जा ने, जो होना था हो लिया। सुंदर हो गया सुसरी, शर्म कोनी इसने। तो उनके तो अकल लागी, कै दिन जेल में रह के आया वो। हाँ भाई। फराटा, हाँ? मेरी बात सुन। हाँ? अक्षय बे बुढ़ाना का निगाह है और खांसी दिमाग गए हूँ। मैं इसे साइड हूँ फिर, हैं? हाँ। बेशरम आदमी, तन्ने जमा ए कोन सोची है? भाई। रुक जा, फराटा, रुक जा। इब नहीं, टेम है बे। खड़ा हो। खड़ा हो ले। जमा ए टूट गे के, के मारे हाथ रही पे। खड़ा कर ना पायां पे। चल, खड़ा हो। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। अरे, उल्टा है। हेलो। फूफा, चाला हो गया। वो अक्षय ने घेर लिया, मारेंगे जी तै। कित? खेत में। चालू सर देसी। अरे भाई। खड़ा हो। भाई, तेरा भाई हूँ मैं। खड़ा हो। चल, जा छोड़ दिया। जा छोड़ दिया। चल, चला जा। भाज ले। चल, खड़ा हो। भाज ले। खड़ा हो। खड़ा हो। खड़ा हो। खड़ा हो ले ना। खड़ा हो। एक तरह से टूट गए, एक तो तू। छोड़ दो। मेरा भाई तन्ने मारा था ना? हैं? नू बता। छोड़ दे फराटा के उसने। छोड़िए। नू बता, तन्ने जमीन चाहिए थी के? हैं? तन्ने जमीन चाहिए थी के? बोल। छोड़ दे मेरे सुहाग ने, मत मारो इसने, मैं थारे आगे हाथ जोड़ूं। फराटा, भगा जा। छोड़ दे, चल को छोड़ दे। बड़ा रहे, भूत सवार हो गया थारे सिर पे। इसमें इस बेचारे की क्या गलती है? अर इसने तो जो करया वो करया, थम भी वो ही करण लाग रहे हो। फिर थारे म्हारे इसमें क्या फर्क रह जाएगा? मन्ने देख के थमने दुख हो ना, जो मेरी हालत हो रही है, फिर इसने कुकर दुखी कर सको थम? इस पर भी तो वही बीतेगी जो मेरे पर बीत रही है। एक विधवा की जिंदगी के हो है, उसका मन्ने बेरा है। काल विधवा मैं हुई थी, आज इसने कर दियो, काल अपनी माँ हो जाएगी। रह के जागा फिर, या मार काटे रहेगी के? समझ में कोनी आंदी थारी बात। बजरंग, के सुणन लाग रहा तू भाभी की? ठा दे ताली अर मिला दे इसने अपने भाई ते। हाँ, ठा ले, ठा। कर दे सारी विधवा। बस भाई। कोई बात नहीं, जो भगवान ने मंजूर था ना, वो अपने के लिए हो गया। गलत कोन करां आप ही। ठीक सै ना? ठीक है यार, हर बार आप ये क्यों सारे भाई ने मार के आ रहा है? पर वो ही उल्टा आ जाएगा के? तो ठा या। खड़ा हो और मार दे। यो कौन है, भाई कोनी अपना? खड़ा हो ले, मार इसने। खड़ा हो ले। खड़ा हो। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा, करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। बजरंग रे, उरा ना। मारे है उसने, क्यों छोड़ के आए उसने? जिंदा सै वो थारा दुश्मन है। माँ, म्हारे समझ में आ गई। और जो भाभी की हालत है ना, वो हम और किसी की कोन देख सकते। भाभी की हालत कोनी देख सकता? के सुधार करा थमने? आई किमे समझ में? आ गई माँ। क्या समझ में आई? कोनी आई इनका किमे भी। विधवा का दुख सब तै बड़ा दुख हो है। फिर या तो विधवा रहेगी, इसकी जिंदगी तो कोनी सुधारी तने। तो माँ, उसको मारे तै के सुहागण हो जाएगी? वो जिंदा रह गया ना? छोड़ दिया। उसका सुहाग बच गया ना बहू का। माँ, छोड़ो नी इन बातां ने, कोई जरूरत कोन्या। तू चुप रह मधु, बोले, दे जवाब मन्ने। इब माँ, हम कोनी मारां उसने। कोनी मारा ना? हाँ। तो तेरी भाभी कोनी देखी जांदी ना, विधवा। जिब्बे तो कोनी मारते उसने हम। कर ले फिर इसका गेला ब्याह, भर दे मांग इसकी, बसा दे इसका भी घरे। सुधार दे इसकी जिंदगी। क्यां तै विधवा छोड़ राखी या? माँ, कोई जरूरत कोन्या। चुप हो जा बेटी। बोले, दे जवाब। कर सका यो काम? सोचा म्हारे बारे में, तो इसकी खुशियां बारे में भी सोच। उस खातर आत्मा पिघल गई इसकी, इस बहू खातर कोनी पिघली। इस मारपीट तै तेरे भाई की आत्मा ने शांति कोनी मिले। इसकी जिंदगी सुधारेगा ना, जिद शांति मिलेगी। ले सिंदूर, भर इस बहू की मांग। और आज तै कोई ऐसा काम नहीं करोगे जिससे म्हारी आत्मा दुखै, नहीं तो म्हारा मरया मुंह देखोगे। हाँ बेटा, सुख शांति तै अपना घर बसा ले मेरा बेटा।